बाबू ऐसे सो हे जैसे पाकिस्तान में तोप चला देही। लाल के साथ सुबह के शुरुआत होथे, मतलब लाल चाय भैया। तो हमन ला जाना है आज शादी में, तो फटाफट जूता ला पहिर लेथन, तहान फट ले लाइट ला बुझा के दरवाजा ला लगा के निकल जथन गांव की ओर। बाकी रास्ता के सुहाना मौसम के मजा लेवत पहुंच जथन हमन धमधा नदी। जेकर बाद रास्ता म थोड़ा रुक के जल ग्रहण कर लेथन, काबर कि सफर अभी बांचे हे। जेकर बाद हमन पहुंच जथन हमर छइहां के भुइयां म। यहाँ आते ही मोर माता श्री ह सबसे पहले अपन नाती बर मया करथे अउ बहू ह अपन सास ला। जब तक के मैं अपन लग्जरी बाथरूम म जाके अपन मुंह कान ला धो लेथंव। बाकी शादी माने बर आए हन त बात मुंह धोए से नइ बनय, काबर कि बाल अउ दाढ़ी ल तको कटवाना हे। त फटाफट चप्पल ल पहिर के भतीजा ल धर के निकल जथंव देवकर की ओर। अउ ए सैलून म मोला बाल कटाना हे, वो भी थोड़ा भीड़ रहिस हे। बाकी थोड़ा देर बाद मोरो पारी आथे अउ टोटा म पट्टी बांध के जयकाल के कपड़ा पहिरा के मोरो चुंदी ल काट डारिस। बाकी बाल काटे के बाद कुछ ऐसे दिखत हंव। जेकर बाद शाम कन मयारू ल तको फैंसी स्टोर लेगे बर लागिस, खर्चा करे बर लागिस। बाकी वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो ल लाइक अउ चैनल ल सब्सक्राइब जरूर कर लहू।